जी दामन के वठंदा से त पोइ असां जो ही जहान सोनो त हो जहान सोनो देखो जो सुभान अल्लाह। प्यारा दोस्तों मुझे बहु जी हिकड़ी हदीस बस मुझे बहु फरमाए ला युमिन अहदुकुम हत्ता अकून अहब्ब इलैहि मिन वालिदिही व वलदिही वन नास अजमईन। देस ते तवान मा को मोमिन नथो थी सके देस ते तवान मा एड़ो को मर्द मुजाहिद नथो थी सके जेको वडे वाकी ऐलान करे त मां मध में वधाया पर देस ते पाजे पीर को मां को मिटन माइटन अजीजत को पाजे महबूब के नथो भाए। यानी गाल बुधो तवा के ऐसा की अगर ज़हन में रखनी है तो जिया असा पाजे बच्चन जी खुशी करदा आयो पाजे न्याणन जी खुशी करदा आयो ऐं अजीजन जी खुश थींदा आयो वे सब खुशियों एकड़े पासे अव्वल महबूब जी खुशी के कबे रखो महबूब जे मीलाद आ तो उन में मत चढ़ी करे तमा उन में हिस्सो कंदायो ऐं जेको महबूब जो मीलाद आ कोशिश कर भले जरूरी ना है तो वट पैसो होजे जरूरी ना है तो वट देगियूं हुजन पर एतरो ता है क्योंकि अचन अंगण ते अचन उनन के रुखो पानी पिया नियत इया हुजे महबूब जो मीलाद कयो आ खुदा जो कसम आ दस्तत जे अंगण ते बरकत वस सुभान अल्लाह किए ते रहमत वसे। प्यारा दोस्तों महबूब असा जे घर में बच्चन जो शादियूं थींदियूं असा जे घर में न्याणी जो शादियूं थींदियूं खुशियूं थींदियूं मुजा अदाब मुझे ऐं तो जे अंगण ते घरन जे अंदर महबूब जो मीलाद छो न थे उन जी खुशी छो न थे उन जो उते गाज छो न थे महबूब अलैहिस्सलाम जे मीलाद जो उते मिठाई लंगर छो न तक़सीम थे इन जे करे मुजी तो के वसियत ऐं नसीहत त मुजा अदा पांजे घर के महबूब जे मीलाद सा सिंगार झंडियुन सा सिंगार महबूब जे नातो सा घर के आरस्ता कर महबूब जी हदीस घर में पढ़ा महबूब जे शान में कुरान पढ़ियो वने महबूब जे शान में बुधण जे लाइ तुंहिंजे घर में महबूब जा उहे पतंग परवाना अचन हथड़ा खड़न तुंहिंजो बि कम आसान थी वने त तुंहिंजे बच्चन जो बि कम आसान सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह। हवाई अगर आहे मंजूर आ न ये न त मता चो त बोल सावल छपाजे पाजे याद ता कर न असा जो मकसद यो आ। अब मुझे उस्ताद हुदायत साहब अल्लाह से की खिदमत त फरमाए उन वट एकड़ो शख्स तो हो साईं पेरी तारीख रबियल जी तारीख तो जो साईं बाबा बी वट त्री वट या मा के कोने तारीख मा आखिर में पानी वई जे सही आ बाबा ही बिया दिन लाचे सही है बाबा बाहर की रबियल जाए जैसे न पीरी जो के वजह केड़ी के वजह या की का भी वजह काने जे शकील बन कम कयो आ वो वजह केड़ी तो बुधाए वजह या तो बुधाए त सोना जदे मीलाद करण वारन जी लिस्ट रब करीब जे आदो अचे तो उनन में पीर नालो मोचो लिखल सुभान अल्लाह। अब मोहम्मद यूसुफ कलोरा जो लिस्ट वेंदी न त इन आशिकन हवा मीलाद करा संगूर सन घर में मीलाद थियो साईं मोहम्मद हनीफ जे घर में मीलाद थियो अदा साईं अब्दुल करीम जे घर में मीलाद थियो साईं अली रज़ा जे घर में मीलाद थियो अब हाफिज अब्दुल हफीज जे घर में मीलाद थियो इमाम मोहम्मद अमीन जे घर में मीलाद शरीफ थियो वो लिस्ट वेंदी त उन लिस्ट जे अंदर त उहा पीरी जेको मीलाद थींदो वो लिखियो वेंदो त हाफिज शकील जे घर में ऐं मज़द जे घर में ही मीलाद थियो सुभान अल्लाह। छो महबूब पांजे आशिकन ऐं गुलामन के सुञाणे तो सुभान अल्लाह। प्यारा दोस्त जवणो घणो पर मुक्सर प्रोग्राम रखियो से सांचे घट इशाद जे कदे तवा का तकलीफ वगैरह थोड़ी गर्मी भी आहे शिद्दत होती हुजे असा इन तरफ ता का बादल ता कयो अल्लाह मुझो चवण आवाज बुधण पांजी बाग में कबूल मंजूर फरमाए चो आमीन।